तो जना कुछ बोला नहीं तो लास्ट टाइम घर का सब पी गए के का करबे तो जना आगे चल के ऐसे ठीक है मां का है करे का पूजा करी हां ना चिवा सिखा ले बेड मगर मच के आंसू बा कर तो हन जना ले सीखो आदमी काला बा पहिला हां हो ए हां तो हमर बेटा का चिवा के नाची ले का चल डर लगता ना होला ना तू ले लगायो तू हमरा के लेल जेबू ना हम पैदा कर तू नहीं किस पैदा कर छुछुंदा तोरा देख से गिरल बे वो देख ले मारिए का भाई मारिए भाई सखे का बाप कमे उम्र में सब कह के हमें मैं जिंदगी बाटे भगवान के देन ह ठीक बानो भगवान के घर में देर बान है नहीं के देख ले तू छुछुंदा ना गिरी सारा पता है सारा पता अरे बाबा हां सपना हमर पूरा करबे तो तार के दू कल से बाबा दोनों पुतला के उठा लो ए उठा ली हां के आगला भटक काटा ने कहला तू नहीं किस कर वाला चोराई के करबे कर तार बेटा चोराई त मरबे कर चोरी सरे बबुआ पाए चोराई ले ह हमार लइका चोर हां है का बेटे पाए त चोरी करबे ना कइला त बेटा का करी अरे बुए का सुन तोरा आग फेकेला हमर दोनों बेटवा के देख के तोरा आग फेकेला साला साथ मुख से खा ले अभी लाई भइली भगत ना अब कुछ का सच का धले कुछ कइल नहीं ना रे नहीं हर के तू तो अपने खेलक कर बारे ऐसे त आते अपने देख ले तू निमन बाड़ू आते त सास के खा गइले आते त सास के खा है त इतना दिन लगा आई टीवी को कर रखले रहू काहे 10 गो रोग ला के रखले रहू हो आई बूढ़ी मर गइल इसने के राज करत रे अरे त नेट के नेटा हो जाई कहां तक कितना हाल और नहीं चिपिए दे की करे का कौन समझ ले का ओ हमरा कम समझ ले बड़े हां तू हमरा कम समझ ले बड़े त का कर ले का कर ले बेगा फतर काटे नी छीनरी तू का कर ले मर जा तू ही रार हो तोरे मंगिया धोवा जा हो मर मर का धोई तोर मन धोई तू ये साता का साई गो रखल के हमरा के का कहले करे हमरा ओठलाली मार के चली आ ए हम देखे मार मार तू जन्म ले हो तो आ आदमी ऐसे बोल ओरे बाप का छोड़ी हो का छोड़ी हो का बेल दे ओरे खराब बाप रे का जी होती पहले बार ढेर तारा में दम भइल बा जवान भइल बा का ओरे मार मारा सब दूर फिर के मारा भैया तो गोवत काट देता ना कुटी कल खुले छोड़ देता ना घर में छोट छोट लइका बनन सो हाथ गोड़ काट लियन सो त मेहरारू लड़ जबइन तुरंत हां लइकन के त ढेर चिंता नहीं बा छो दे खुला कटी त कटी का बोलते काय भन बनाए लगल रे काहे न भन बनाई आतना उनकर अथी बटो उनकर लइका और भौजी मिल के हमरा के मार तारी जा बोल तारी जा का हो गइल हमार कोई नहीं खरवा मर गल बनी हमरा मुसमत बनी अजीब हाल बा काहे ना जी जब मन जे जोन चीज मन तौन चीज बोल के चल जे सुनत रहब ते ही को का करी हम बोल अरे बताई दीदी जी का लइका हमरा घर में हमर चानी के पैर उठा कर हम बोल ना सकी ना चाची हनी त मार ना सकी ना एक थप्पड़ हम त जवान गति ना करके तौन गति कर रखले हड़ी तो का करी बोलते ही को हम कुछ नहीं हमरा काला कराई अलगा क देब तो ठीक से रहबे हां रवा हमारा में अपन भौजी में कोनो एक आदमी के चुने रवा अपन भौजी के चाहता नहीं कि हमारा के अलगा ना करम तो हमरा मरले मुंह देख हम के बात रो याद रखब अच्छा जो ठीक बा हम व्यवस्था करत नहीं अलगा कुछ के सोच ली जब देखता भौजी भक्त भाई जा ना हम देखो तनी व्यवस्था सोचो तनी जो हम तोर हाथ जोड़तनी जो तू जो अभी जो लूर ना कि छिपा चटनी भौजाई के छिपा चट कर तू मेहरारू के नाक ना रही त महिला खोइती से एकदम जान तनी भइए भी कुछ बोल काजी रवे जे बैठ के खैनी मैल तनी आ का हो गइल पूरा गांव में पिटा गइल ढोल कहतनी का हो गइल तो भाई का भेल हम जानते नहीं कि तो बतेबू अरे कैसे कहा दो न बगल में छोरा गली गली ढिंडोरा जौने हिसाब रौरा बा आ का हो गइल जाना तरी बड़ा अपन भाई के त राम लक्ष्मण लेखा कहिला भरत लेखा नो आ जाना तने कर मेहरारू का कइला सिया हमर दूनो लइका के पाल खाती तना मार मरला सिया हम गइनी छोड़ाए खाती बोले खाती हमर के लागलिए मारे खाती राड़ी भतर काटनी ए गाड़ी कह दे ऐसे तो छुछुंदर नहीं के बिया देख ई सब ना कहे के चुप रही बोली मत हमरा से काहे तना खिसियाली से काहे ना
खिसियाई जी हमर बीपी लो होता जन्नी नु अबे जा नखवा सपोर्ट सुन नखवा सपोर्ट तो अलगे खाना बनाओ सा हो जा सा लगे का टेंशन के लिए बड़े रोज हाय हाय के टेंशन कइले बने अरे जा ए काली माई के कर क्रिया खाई कैसन मरद हमरा के देलू और दूसर मरद रही तो सुन के जाई झपतर कटनी के मारी छोटा लसार तो मेहरारू कलम जाकर कर जाई जाई अपन भाई से कही और ठीक बा जाता नहीं कहे अपन बांट ले तुम जा आऊ का करी जाए झगड़ा ना करम भाई बोले बांट ले झगड़ा ना करम जाता नहीं जो बाप रे जो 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 दे बाकी जाई को ए भैया तेरा से का हो? जरूरी बात करे के रहे का तनी बैठ के बतियालती जाए घर में रोज लड़ाई झगड़ा कुकुरा कुले बड़ हां हो हम सुनिया तोहरो मेहरारू बड़ा बड़ बड़ के बोलतिया का करबो अब मेहरारू के चलते भाई भाई के प्रेम में तो ना दुश्मनी तो ठीक बा को बांट दिया अपन अलग बढ़िया से कैसे हमनी क्या करब हमनी तो चाहे के बा बढ़िया से उन बस हमनी के तो सांझ के फिर बैठ के लगबे करी साथ हां ठीक है बा चलो तनी बैठ के बतिया लेवल जाओ हां जौन बा जौन टेंशन बांट खत्म, लिया हाँ। चल चलो उहे बात बा भैया के रोज के हल्ला गुला से का फायदा बड़ुए आ तू ही बड़ भाई अब जैसे कहबो वैसे कर ले का करब ठीक है बा एमे का करे के बा ई जब झंझट करे तारी सन हाँ, हाँ। तो लेके बांट दिया ये अपन बनाई खाई वो अपन बनाई खाई हमनी के तो खाए के बा हमनी ओकनी के के प्रेम बनाए बनल के बा रही हमनी के प्रेम में कौन हां दाग तो रही ठीक है बा जौन बांट हाँ, लिया हाँ। हां एगो भैंस भी है हां अब जैसे कहब आगे से लेबो चाहे पीछे से लेबो ओही में समझ बुझ के ले लेवे के बा काची जी आगे से पीछे से भैंसिया में से कहता है हम आगे से लेम जा हां ठीक कहता है पीछे गोबर के साफ करी ठीक कहता है तब का मारो भगल मुतल हमरा हां आगे से ले आई हम्म ठीक ए हमनी के आगे से लेम जा तो ठीक बा बड़ भाई अब जैसे कहब वैसे हो गइल जा तार आगे से हो गइल भैंस आ हमनी के पीछे से हो गइल तब कहीं में का दिक्कत बटुए का हो हां जी अब बात चले बाबूजी वाला पुरान का कमारा बा अब ये कह के दिन में लेबो कि रात में लेबो हमनी के रात में लेके का कर हमनी के दिन में ले हमनी के दिन में रखब जा हां हां दिन में भैया अब तारा देश हम कहियो टालम ना टालम ठीक बा हमनी के रात के रख लेबे हमने के रात का रख लेगा तब का ठीक बा भैया अपन बनैया लखई लगब झगड़ा खत्म खत्म तू अपन और बाल बच्चा से बोली हम मत ना बोली अपने बाल बच्चे को बड़ी दिन के मेरे घर में आवा अच्छा को चल हो गई ठीक बा ऐसे देख ले भैया हां ठीक ठीक सांझ के बैठो फिर हो जे हां चली जी का हो नगदला हां कैसन मर्द बंटवारा कइला लोग का तू खियावो तर खाली दूहेला दूह के भाग जाता तो हम आगे से ले लेबन नो भैंसिया उ पीछे से भई वाले लेबा पागल लोग का हो मर्दे हैं खियावत तू परेशान हो जीवो अब मैं माल मार के भाग जाता और मोदी सेंस लगावो सेंस हां हम साला चोको रोज 2 किलो खियावता नहीं हमारा दूध भेटता कहां जब काम करबो का जब दूहे आई नु हां तब अगर भैंसिया के मुंह पे ठुनठुनई हो अपना हिस्सा में अपना हिस्सा में अच्छा एक मरियरवा कहले कहत देखो रोज हम खियावत नहीं माल तो उ मारता भैया बा आ ना करबे तो कोनो फायदा नहीं के लॉस में बाड़े बस बस आज तू है आवस आज तू करे है काम नु हां हां बारे भाई बा आज कह दे ठीक बचा का सुनो नहीं एक कमर बंटवारा कइले बड़ा लोग हाँ दिन में हम रखिला रात में उ रखले कमरवे रहे वो बाबू के रहे तो कमर तू दिन में का करलो दिन में अपन रखिला दिन में अपन रखी ना हाँ साफा एगो काम करो का? सुनो दिन में कमर का करबो ठंडा के दिन में हाँ ठीक कहता रे। दिमाग लगाबो ठंडा के दिन में का करबो ठीक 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 कहता रे। ओकर उपाय बताई बताओ सांझी खानी 5 बजे ओकरा के खींच दियो हाँ खींच देबो हाँ तो भीज जाई हाँ दोनों बजे मार देबो हाँ, दिनों के हाँ। और रातियों के भाई राम भिजल ओढ़ी हन एक नंबर के भाई बात बात कहले आज वे खेला करब कत बनू हाँ हाँ बनू हाँ जा तनी हो आज ओकर माजा माला छोड़ावत नहीं हम ओहो अरे जे डाली जा आता ना सेवा करत इन सबो कम दूध करत पिया हां हाथ नहीं खू हां ना जी का मस्त अरे अरे तारा दादी का लौका के दूध दिन पर दिन सुखाई जाते ना कोनी मार चली की काम छोड़ी ना जी रो मारे होता मार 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 अपना हिस्सा में मार हो ई का कोइले बड़ा के भौजी ई का करता हम तो अपना हिस्सा में मारता नहीं दिन के भड़का देबे ते अपन हिस्सा में तू ना भाई हमें अपना हिस्सा में मारतिया तोरा हिस्सा में ए भैया तू समझावा ना काहे के मारत पिया भौजी ये अपना हिस्सा मारतिया ते अपन हिस्सा में तू
देखा तो बोली मार चल अरे लठिया लेके हटावा ना मर दे ना तू ले ना त अपन तू अपना हिसाब मारत है हमनी के त अपन हिसाब में तू चल हने अरे रो अरे देखो तो घर का देलस का जने क्वेश्चन दिया मेहरारू तो बड़ी माल मारत अजी सुनी ना बाकी नहीं आएंगे कोई नहीं का हो कौन है नो का कि जाना तो नहीं का हम आज देख रही तब वो मौसत रही नो तब ताकत रहा सब दोनों बेकत फुस फुस बतिया के कहीं का तो का बतिया उतर इतना कान तेज रहे तो सुन ना लेती जी कुछ जरूर बाटे जानी ए भैया का हो सांझ हो गइल कमारवा दो हां तहार त कमरवा के भाई एथी आइयो कोई बारी हां कमर बुआ के कमरवा दे त लिया के आइल बा जी जाना तो नहीं कमारवा ढेर गांदा करे नो खींच देले रे ठीक देलू हां खींच देले रे ई का भैया का हो गइल तहार हिस्सा रहे तो हम दे देनी है अब तब हमारी चल तो फीस देलस कमर अरे तहारा तो टाइम सुन मतलब रे 6 बजे के बाद तहार जाई ई तो 5 बजे न फिचल बिया 6 बजे पर ले जा तभी के भींजल ओढ़ी ना जाए भींजा लोड़ता सुकल पर 6 बजे के जीवाणु ले ले बाड़ू जा लागो तनु कि कौन फुरवा लाग गइल बा देख सुबह रहूं के सांझो के भैंस सही दुहे निखे देत आ कमर की ही कदलन पाका होना हो कोनो कान फुरवा लागल त भैया भौजी इतना तेज ना हम लोग तो फिर बुड़वा के बनाई अब कबूरक बनाई कमरे फिसा गेल त चल लपटा के सुतल जी सिंह क्या कोल जी इथी ना कोई नहीं है जी ए सुना ना देखनी बतियावत रहसन हमी के बाद ठीक कहले थे बहुत तेज है अरे का करी जी भूखा समझता हमनी के ना झिंगे ना उ तो झिंगा ना आइलन तो बतइलन हाँ। बबुआ तो हमी का जन दे भाई। के सीधा गाय लुगा चबाई ले जा हमनी खेत जो माल मारत रहे आ त मजे पे मजे बा चली